अपने पंछा में सुंदर गला के पंछा निकाल करके भगवान की पाँव ल पोछिस। गणपति देवता, गणेश देवता, दुर्गाय, ओम ब्रह्माय, सोमाय, स्वाहा। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार होके हूँ। आज ही तरिया में नहान, जल्दी जल्दी नहान रहिस, त काबर कि बताओ संगवारी, आज हरे हमर घर में सत्यनारायण के कथा मस्त वाले। तो चलो बस फटाफट से चलथन नीचे, अउ कथा चालू होने वाले हे, तो फटाफट से बैठथन कथा में मस्त एक नंबर। उत्तम और उत्तम भोग लगही, ये और आशीर्वाद की भगवान। 80,000 ऋषि मन बैठ करके सुंदर भगवान के मूर्ति को साक्षी रख करके भगवान की कथा चर्चा सब कर लिए। भगवान 18 दिन के महाभारत की रचना भी रचा दिए। कितने को मैं खोज खोज के मारते रहूं। सात पंचामृत बना, जल्दी तैयार कर, 12 बजे शतानंद महाराज आही भगवान की कथा सुनाए। नारायणं देवं शुक्लवर्णं चतुर्भुजं शंखचक्र गदा पद्म वनमाला विभूषितं सर्वदामि रक्षा। महाबलं सर्वदामि रक्षा बंधनं। मा चलं मा चंदेन बद्धो बलिराज। नहीं फिर कुछ बांधू। हे जी चरणामृत निहा। आज थाली पद्मावती कहे, बनिया, हमर जतका देवी देवता हे, सब पथरा हो। तो उनका हे, 1000 रुपया ला धर के मैं तीरथ पर बता दे। पूरा घर के मन सब झन बैठे, आज कथा होवत हे, अच्छा, अच्छा, मस्त। अच्छा, ससुर जी महाराज जी। आज बनिया नहीं कराई। कलावती लड़की शादी के लायक होगे। कान कर लगे में ससुराल जल्दी। आज लीलावती कलावती घर में रोवत हे। भगवान की 24 अवतार हुए अपने भक्तों के लिए। भगवान 24 अवतार है। कृष्ण अवतार, राम अवतार सबसे श्रेष्ठ। कच्छप भगवान, ऋषि भगवान, कितने भगवान, बहुत देवी देवता। तो संगवारी हो, अभी हो गे मस्त पूजा, अब होही हवन। ये दे पूरा हवन के तैयारी चलत हे। तो चलो मस्त हवन देथन, हवन के तैयारी पूरा। तो चलो संगवारी हो, मस्त हवन हे तो मतलब पूरा तैयार हो गे होती। हम मन ला मिल गे मस्त, दे दे, एमे डालबो हमन। भवं भवानी सहितं नमामि शरणं प्रपद्ये। ओम नमः शिवाय। सर्वे ग्रह स्वाहा। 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 तो चलो भैया, हमर हवन हवन एक नंबर हो गे मस्त। सबो झन दे दे, ए दे चाचा। सबसे छोटे नहीं। ओम जय लक्ष्मी रमण। तो संगवारी हो, अभी हमर घर के मस्त एकदम कथा वथा हो गे हे, एक नंबर मस्त मजा आ गे कथा में। तो सबो मन मतलब सगा मन तको सबो झन आए रहिन मस्त, आधा सगा मन चल दिन, अउ अभी मस्त मोर बुआ मन बसे, दुनों बुआ मन हे, अउ वो मन ला आप मन कभी नहीं देखे संगवारी हो, मस्त एक नंबर। तो चलो अब मैं मिलाता हूँ अपन ला मस्त मोर बुआ मन से। अभी मस्त ए दिहा हे सबो झन बुआ बुआ मन। अउ देखो सबो झन सुत गे, शाम हो गे ना, पूरा रात हो गे पूजा तक मस्त। ए हरे मोर सबले छोटे वाले बुआ। बड़े वाली बुआ। छोटे बुआ ए, सबले छोटे बुआ ए। ए हमर दादी जी, प्यारी दादी। ए भैया, अउ ए केशव भैया, ए दे बड़े बुआ के बेटा। कहाँ गिस बुआ? ए दे, ए हरे मोर बड़े बुआ। चंद्रकांत नहीं है ना? तोला वो? ए दे महिमा बहिनी सुत गे हे। अउ ए दे हरे पप्पी दीदी, ए दे केशव भैया, पप्पी दीदी हो गे। अउ ए हरे रेशमा, ए हरे एकर छोटे बुआ के बेटी, अउ ए हरे सबके होम मिनिस्टर हमर दादी जी। मस्त मिला रहे हो। अब फूफा मन ला दिखाते, ठीक है। अब ममा तको हे एक झन। ये हाथ देखो, दू झन फूफा मन सुत गे हे, अउ एदे एक झन ममा हे, सब सुत गे हे। अउ एदे पापा अभी आत हे। मस्त, अतके झन हन अभी मस्त घर में, अउ चाची चाचा बस। तो संगवारी हो, अभी मन मस्त सबो, मतलब सबो फैमिली वाले मेंबर मन आहे ना, तो एकदम घर मस्त भरे भरे लगत हे। मतलब पापा के भाई, मतलब चाचा तिहे रहिथे, चाचा अउ पापा मस्त एक साथ रहिथे। ओकर बाद बुआ, बड़े बुआ, छोटे बुआ, मतलब पापा मन टोटल चार झन हे, तो चारों झन आहे मस्त। ओकर बाद चाची हे ना, ओकर भाई मन तको आहे, तो मतलब मामी ममा, मोरो मामी ममा हे, तो वो मन आहे एक नंबर मस्त। अउ एदे आहे मोर बहिनी, मस्त एक नंबर, ए छोटी बुआ के बेटी हरे। अउ हे तीन झन बेटी मन, ओ मन ह अभी नहीं आए हे, काबर के ओमन के शादी होही, तो मन अपन अलग जगह चल दे। तो संगवारी हो, अभी मस्त सबो परिवार मन आहे ना, तो देखो, जे भी महंगा महंगा फोन हे, तेन मन में धर ले। काहे? आईफोन, ओप्पो, वन प्लस। नहीं, आईफोन नहीं, ये रियलमी हरे, ये वाले लास्ट वाले, रुको, अच्छे से पकड़ के दिखा। ये दे, ये हरे रियलमी, ये हरे रेशमा बहिनी के, अउ ये हरे ओप्पो रेनो 8, पप्पू भैया के, अउ ये हरे वन प्लस, केशव भैया के। देख ना, ओकर फोन लाने हो, यहाँ तक देखे बर आ गए। कुछ नहीं करत, बस फोन लो, बस तो देखत। काय करा सब तो बेकार का फोन, कारू के बना। सबले महंगा फोन ये वाले हरे, वन प्लस, ओकर बाद रेनो 8, ओकर बाद ये रियलमी। वो एप्पल के का? देखो, जेकर जेकर फोन हे, सबो मन ही में बैठे हे। भैया दुनो, अउ ये देखो रेशमा, रेशमा तो इही में बैठे रहिस, ओकर गलती नो हे। ये दे भैया, ये दे, ये दे, ये दे, धर ले फोन ला, धर ले। गिफ्ट दे दे, दिवाली। तो संगवारी हो, मन मोर करनी आहे, असली में भैया मन ला जेन में सुते रहिस ना, तेन में ला भगा दी। बुआ मन उहाँ सुते हे, ओकर सेती भगाइस होही। ये देखो, आ एक साइड भैया के फोन चालू, दुनो झन के, अउ रेशमा के तको। आज लेकिन मस्त लगत संगवारी हो, सब झन मस्त पूरा एक साथ हन, त मजा आथे सही में। सबसे ज्यादा मजा आथे। मोला। हाँ। मोला। देखो लोग, मजा आथे। बहुत मजा आथे। दूसरे का? नहीं पता। अभी आ। देखा नहीं का है, का वीडियो बना। कौन सा वीडियो कहा? यही वीडियो में ना कहा, बीच बीच में कुछ कुछ डालता था। नहीं डालो, अब बंद कर दे। यूं मेहनत लगथे, सबो मेहनत लगथे। फिर बना दे, लेकिन ओला हर कोई नहीं बना, ऐसे बोलते। सबो ल बना लेथे, हर कोई, उहू ल बना लेथे। मिलो भैया। 101 लाइक कतका चढ़े? कैसे नहीं मिले? उम्मीद करता हूँ। तोर एक के ठन आथे, बस ओकर नहीं आए। मैं भी तो लाइक करता हूँ, नहीं आए? हाँ, तो तोरो एक ठन आथे, दू ठन। कोई कोई वीडियो में। रुद्र भी करता। तीन ठन आथे। ये पूरा देखी नहीं रहा कोई इसे। तो संगवारी हो, अभी देखो मस्त ड्रेस व्रेस चेंज कर रहे हैं, एक नंबर, अब मस्त एक नंबर बढ़िया लगत हे। और देखो भाई बहिनी मन हमन तीन झन मस्त इहाँ बैठे हन अभी। तो संगवारी हो, आज तो मैं मस्त ज्यादा कुछ नहीं करे, बस सुबह से कथा होइस, वही में बिजी रहेन पूरा, सब्बो पूरा फैमिली है। और मस्त बाहर से सगा मन तो मन संग मस्त मजा आ गई, एक नंबर। तो और तो ज्यादा एक बूंद कुछ नहीं करे संगवारी हो, कोई दिक्कत नहीं। कल मस्त एकदम नया तरीका से नया चीज शुरू करबो, मस्त मजा आ जाही। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। उम्मीद करता हूँ। तोर एक के ठन आथे, बस ओकर नहीं आए। मैं भी तो लाइक करता हूँ, नहीं आए? हाँ, तो तोरो एक ठन आथे, दू ठन। कोई कोई वीडियो में। रुद्र भी करता। तीन ठन आथे।